देख, चंद्रो की बहू किसी सै, ना तो टाइम पे रोटी देंदी, ना उसने पाणी देंदी, ना लत्ते धोए होए देंदी। बेरा नी चंद्रो किस तरह गुजारा करण लाग रही अपनी बहू गेल्यां। चोखा, मेरी बहू तो ठीक सै, कम से कम मेरे काबू में तो सै। नू करूं, छोरे ती ना कल का फोन कोनी आया, आज फोन करूं छोरे ने, के हो गया, फोन ही कोनी करया। घंटी तो जाण लाग रही। हेलो, हाँ बेटा, ठीक सै के? अच्छा, के करण लग रहा था? सुत्या था? के बात होगी? बुखार? मैं जिद्दे कहूँ कल का तन्ने फोन कोनी करया, दवाई दवाई ली तन्ने? अच्छा, दाऊ दवाई खा लिए? अर किमे खा के ली थी के दवाई नू ही ले ली थी? अच्छा, अच्छा, चल ठीक सै, खाणा खा के ही लेणी चाहिए दवाई, नी तो तेज जाया करै। और बता, ड्यूटी किसी चल रही है तेरी? अच्छी चल रही है? चलो, भगवान करे अच्छी चालै। ईब तन्ने देख ले, एक महीना हो गया छुट्टी आए ने। और के, फोन पे भी कितनी की बात हो जाए है, जो सामी बैठ के बात होवे। हाँ, ये तो सही, काम भी जरूरी सै बेटा, लेकिन काम के गेल्या गेल्या सेहत भी घणी जरूरी है। और के, ईब के ना मोटा होके आइए, पिछली बार देख किस तरह सुक्की हड्डी बन रहा था। क्या मेरी सेहत का? मेरी सेहत का तो मैं ख्याल राखूं, वा तो तमने बेरा ही है किसी सै। के हो गया, के बताऊं, ना तो टाइम पे रोटी देंदी, और के। हाँ, जमा ख्याल कोनी रखदी। बेरा नी के लागी रहेगी, कदे तो मौसी की छोरी गेली बतलांदी रहेगी, और सारी हाण उसने भाई भाई दिखे है। और जिस दिन तो भाई ने फोन ना करे तो इसकी तो मेरे ख्याल रोटी कोनी जांदी अंदर। हाँ, डेली सवेरे शाम भाई कन तो फोन करना ही करना इसने। और के। छोड़ बेटा, मेरे तो दिन जिसे हैं कट रहे हैं, कट रहे हैं। तू सोच ना करिए बिल्कुल भी, तै अपनी खाण पीण पे और उस पे ध्यान दे, जॉब पे। आड़े तो नू ही रहना है, मैं आप देख ल्यूंगी। अच्छा, नू बता कद आएगा? अच्छा, चल करिए छुट्टी अप्लाई, छुट्टी दे दें तो, मेरा मिलण ने बड़ा जी करे है। देख लिए हैं कोशिश करके। चल ठीक सै बेटा, हैं, कर ले आराम, और दवाई टाइम ते ले लिए। ठीक सै। देख, छोरे ने बुखार चढ़ रहा है, दवाई लेगा तो हो जाएगा ठीक। पूजा, रोटी बना ली के? ना माँ, इब सब्जी बनाई है, रोटी तो इब बनाऊं। सब्जी का गैस ही बंद करण लाग रही। तने नू कोनी बेरा, आधा पौना घंटा हो गया तेरे ती कह रखी रोटी लिया दे। माँ, आधा पौना घंटा क्या में हो गया? 9 बजे खाया करो, और इबे 9 बजे भी कोनी, 5 मिनट रह रही, इब सेक दूं, चून तो सने राख्या है। तेरे ती किम्मे काम कह दो, बस इब करूं, इब करूं। पूजा, तेरे के काम सै नू? दो जी घर में सां, छोरा बाहर जा रहा है और तेरे पे रोटी भी कोनी बने दो जनों की। फिर माँ बनाण तो लाग रही, और तमने बेरा मेरी आसंग कोनी थी काल, ज्यां तै थोड़ी लेट होगी। और ये तो रह रही है मिनट। एक तो तू उठे भी लेट है, थोड़ी जल्दी उठ लिया कर। माँ, 5 बजे तो उठ ल्यूं, इब नू बताओ, इस तै जल्दी के उठूं? फिर तो सोने की टाल कर दूं। 5 बजे उठर ना, सारा काम हो लेंदा घर का, तने तो बहानेबाजी चाहिए हर टाइम। ठीक सै माँ, मैं बनाऊं रोटी, तम चालो इतने। बनाऊं हूँ रोटी, कह्या पीछे काम करना, नू काम ही कोनी करना, जल्दी जल्दी बना ल्या। हे भगवान, या बूढ़ी भी बेरा नी कद सुधरेगी। मैं तो नू सोच्या करदी, ले कोई ना सुधर जाएगी, कोई ना सुधर जाएगी, पर या कोन सुधरे, मन्ने तो लागदा कोनी। देख, सारा काम टेम पर करण लाग रही है, फिर भी या मन्ने सुनाण में कोई कसर कोन छोड़दी। इसने रोटी इसने टेम पर देऊं, लत्ते इसके टेम पर धो के देऊं, फिर भी नू कोनी बेरा इसने, दुनिया की बहुआं ने देखने टेम पर टूक भी कोनी। और इसकी सारी हाण बोल दे, हाँ माँ, हाँ माँ, आगा आगा राखूं ना, ज्यां तै इसने पोल पागी। और वो तो के कर सकां, किमे कहण जोगी कोनी। फिर कहंदे, फिर आपका छोरा ने सिखाओगी, वो मेरे सर पर चढ़ेगा। जान तो मेरी मरण में आगी, मैं कौन सा कुआं में पड़ूं? वो कहा करे, नूने पड़े तो कुआ और नूने पड़े तो झीरा। माँ। हाँ, के है बता? एक बात बताओ ना, नू चक्कर काटदे क्यां तै हांडो, के खो गया थारा? किम्मे कोनी खोया, मैं अपना काम ना करूं? काम फिर मन्ने बता दो, तम क्यों दुखी हो रहे हो, मैं कर दूंगी। मेरा घर, मैं जिस तरह मर्जी हांडू, तेरे के पेट में दर्द उठ रहा है? दर्द उठण की बात ना हो माँ, देखो मैं झाड़ू काढण लाग रही थी, पहला तो हम रसोई में बड़े, फिर उस कमरे में बड़े, फिर ओड़े तै लिकड़ के नू जाण लाग रहे हो। डंगा देखे दोबारा फिर खिंड गया, कै बार झाड़ू मारूं मैं? मेरे आड़े घूमण ते तेरे आड़े गंद मचे है, मैं के गंद के ढेर लेके हांडू हूँ? बात करो, मैं के नू कहूँ अक तम डंगा के ढेर ठाए हांडो। देखो, इब यो डंगा खिंड रहा है, यो चप्पलां कै चिपैगा, उल्टा फेर भीतर जागा, फिर तम नू कहोगे अक दाऊं झाड़ू कोनी मारया, फिर तम मेरी गलती काढ दोगे इसमें भी। हाँ, तेरा मतलब यो ही सै, है कि मैं अड़ंग्या के ढेर ठांदी फिरूं, कि चप्पलां ते गंद ल्यांदी फिरूं। मन्ने नू बता, मैं अपने घर में घूमण खातर चोर होगी के? माँ, मन्ने नू तो ना कही अक तम थारे घर में चोर हो रहे हो। नू बताओ, इब मैं काम लाग रही थी, हैं, तम आके और डंगा खिंडाया है, काम खुंडाण में के मिल्या तमने? अर किमे मेरी पहला ए आसन कोनी, अर तमने तो माथा मारण ने बहाना चाहिए बस। ना मन्ने नू बता, तेरी आसन कद ठीक रहे सै? ठीक है, जद की ब्याह के आ रही है, जिद की बीमार, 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 कदे सिर दुखे है, कदे पेट दुखे है, के गोली लाग रही है तेरे, मन्ने नू बता। माँ, मेरे चाहे गोली लाग रही हो अर चाहे ना लाग रही हो, इस घर का धंधा तो मन्ने ही फूकणा पड़ेगा। थारा तो यो सुख भी कोनी, एक छोटा मोटा काम ए करवा दे। देख किस तरह जुबान चलावे मेरे आगे। माँ तो इसकी मरगी थी, जो इसका भाई है उसने बेरा नी कुछ किम्मे कोनी सिखा के भेज्या इसती, बस जुबान जुबान चलाणी आवे है कि जुबान चला ल्यो अपनी सासू के आगे। माँ किसी बात करे है, या के किसे का हाथ में हो अक मेरे माँ बाप ठीक से काम करण देता हूँ। काम करण द्यो, दाऊं काम कर लिए, पोछा भी फेर दिए। फेरणा ही यो तो रोज का काम, तम के बताओ। देख, इसने भी जमा ए शर्म कोनी आंदी। बात बात पे मेरे माँ बाप ऊपर ताने, मेरे भाई ऊपर ताने। हे भगवान, मैं तो नू चाहूँ हूँ, जिसी सासू मन्ने मिली है ना, इसी सासू किसे ने ना मिली हो। हे भगवान, एक तो पाणी सिर तै ऊपर जा लिया, मन्ने लागे है, मन्ने मेरे भाई तै बात करणी ए पड़ेगी। ले भाई। ले बेबे। हाँ बेबे, बोल। मेरे तो कति सांप सा लड़ गया, बेरा कोनी। मैं कहा, पूजा क्यों फोन पर रोन लाग रही है? अरे, के हो गया, के हो गया, के बात होगी सी? भाई, बात क्या होती? तू पहला तेरी बता, नू बता अपना खेती बाड़ी सही है? बेबे, तने बेरा है खेती बाड़ी का तो, इब या इसी बाढ़ सी आई सै, हैं? अब मन्ने तो 15 किल्ले बो राखे थे, सारे में पाणी खड़्या है, इब सूखेगा जी सूखेगा। मेरी के कोई माने सै सरकार है कि भाई इसमें पाइप लगवा दूं और किमे करवा दूं, किमे मुआवजा मुआवजा देवगी, वही वा उसकी मर्जी सै, फार्म तो भर के आया सै। भाई सरकार तेरी की, सरकार तो किसी की कोनी मानती। बस बेबे, चल रहा है काम। करे, जो कर्मा में लिखा वो तो अपन मिल के रहेगा। बेबे मेरी बात सुन, मेरा तो देख नुए चल लगा। हाँ। गधा मूसली, तू अपनी बता, के बात होगी? भाई बात के बताऊं, देख मैं पूरे दिन काम लागी रहूं। हाँ। और फिर भी तेरी मौसी मेरे काम में नुक्स काढ दे जा, और पोछा मार दियो जब पोछा में हांड जा, झाड़ू काढ दियो जद आके और नु कहोगी अक मशीन में लत्ते ना धो, हाथ तै धो। बता भाई, इसके लत्ते के किमे न्यारे, म्हारे सारे के मशीन में धोण लाग रही मैं। एक बात बता बेबे, तेरी सासू इसी लाग्या तो कोनी करदी? भाई नु कहा करे, हाथी के दांत खाण के किमे और, दिखाण के किमे और। वो ए काम हो रहा है मेरी सासू को लगे। तो फिर एक बात बता ना, जीजे धोरे फोन मिला के उसने बताओ रे, मेरे पे के समाधान है, थारा घर का गुजर झगड़ा है यो। भाई, घर का तो मानो, फिर भी नो समझा के जाइए, के बेरा तेरी मान भी जा। चलो, ठीक। मौसी, राम राम। राम राम। राम राम तो ठीक सै जीतू, या के तेरे पै सिखाण पढ़ाण लाग रही है, मन्ने नू बता, मैं बताऊंगी सारी बात, इसकी बात पे विश्वास ना करया कर तू। लागे तो तेरी भाण सै, लेकिन या झूठी घणी है। मौसी देख, इसी तो कोई बात कोनी, झूठ तो देख कोनी बोल रहा। हैं? तो मैं झूठ बोलण लाग रही हूँ, ओड बड़ी लुगाई? नहीं, बताओ फिर, बात तो बताओ, इसने तो आप वाली बता ली, आप भी बताओ किमे। नू बता, चल तेरी माँ तो चली गई, मैं नो कोनी कहूँ, मन्ने नू बता, इसने किम्मे कोनी सिखा के भेज्या के तमने? माँ करण तो लाग रही सारा काम, फिर भी तम बार बार मेरी माँ के ताने क्यों दिया करो, नू बताओ ना। मन्ने को माँ के ताने ना दिए, मैं तो नू कहूँ हूँ काम ढंग से करया कर। देख तू खुद सोच जीतू, हम दो माणस हां घर में, एक या है, एक मैं हूँ, दो जनों की इस पे रोटी कोनी बनती। ओ, पहले के लोग होया करदे, बेरा के पूरा पूरा कुणबा रह्या करदे, चाचे, ताऊ, बट्योऊ भी कदे आ जांदा, दो दो रात लगा जांदा, इतनी इतनी रोटियां बण्या करदी, 40-40, 50-50, वो भी तो चूल्हे पे पोया करदे। इब तो इससे गैस दे राख्या, गैस पे भी चार रोटियां कोनी बणदी। मौसी, मैं सारी मानू हूँ, लेकिन आपने या इतनी बड़ी बात कह दी कि जीतू तन्ने तेरी भाण तै किमे सिखाया कोनी। देखो मेरे पे जिसा सिखाया गया उसा सिखा दिया। अर इन्हें चौथा साल लाग रहा है ब्याह ने, भाई इब लग जूत कोनी बाजे थारी, इब क्यों बाजन लाग गई ये 2 महीना तै? तो जीतू, ये बालक तो कोनी रह रही, इब इसने 4 सालां में घर का भेद तो आ जाणा चाहिए। तो भेद आण तो भाई आ रहा होगा, जिब्बे तो पार पड़ रही सै, नहीं तो कदे के न्यारे बिठा देंदी मौसी। इतनी तो डांगर कोनी कि हम 10-10 रोटियां खा जावां, दो दो रोटियां खाणी, उस पे भी इसने मौत आवे है। बता, इबे सब्जी कोनी बणी, इब बस बणाऊं हूँ रोटी, तम 5 मिनट बैठे हो, ये कोई बात होया करे के? भाई नू बता, देख आसंग ना होने तो भी तो मन्ने कर दूंगा, मैं नाटदी कोनी। मन्ने नू बता, ये हर टाइम बीमार रहे है के? इससे किमे दिक्कत परेशानी है? बॉडी टेस्ट कराएं इसका पूरा? तो हमने के बेरा मौसी, वो तो देख तुमने करवाणा ही पड़ेगा, अगर जरूरत होगी तो। थम ए संभालोगे और कौन संभालेगा? ब्याह तो मन्ने आड़े राखिया, इसी बात कर ला रे बेबे, के कहे तो मेरी बात तेरी सासू? देख मेरी बात सुन, मारे हूँ, रोण की जरूरत कोनी। मेरे ठीक। समझ में कोनी आ रही भाई, मैं के बताऊं, के कहण लाग रही। इतने साल हो गए, मन्ने आज लग इसकी बात समझ में नहीं आई। आप साफ साफ बताओ, कहणा के चाहो, या काम करे सै कोनी करदी? जीतू, या रो के ना मगरमच्छ के आंसू दिखाण लाग रही है, काम कोनी करदी या ढंग ते। तन्ने मैंने के कही है, सिर्फ चार रोटियां कोनी बणदी। इब उस खातर भी नौकरानी रखूं के मैं घर में? क्या खातर ब्याह के ल्या रखी है? इबे तो छोरा बाहर रहण लाग रहा। फिर नौकरानी वाली तो कोई बात ए कोनी माँ। अर मैं आज लग थारे काम ने नाटी हूँ तो बताओ, आधी रात ने उठ के थारा काम करया मन्ने, अर फिर भी तम मेरे घर के आगे ताने, अर मेरे मरोड़े माँ बाप आगे ताने। देख माँ, मन्ने चाहे किमे भी कह ले, फिर मेरे भाई, मेरे माँ बाप तक ना जावे, हाथ जुड़वा ले। चल ठीक सै जीतू, चल इसकी बातां ने छोड़, मन्ने नू बता, गुस्सा ना करिए, मेरी आदत सै मैं मुंह पे बोल दिया करूँ। हाँ। मन्ने नू बता, तू भाण घर आज कितने दिन बाद आया? 1 महीना हो गया होगा, 15 दिन हुए हैं। तो मौसी देख भाण एक मिनट सुन, सुन, मेरी बात सुन पहले पूरी। बस 15 के दिन होए। 15 दिन होए हैं ना? हाँ। मन्ने नू बता, तू अपनी भाण के घरां आया, किमे चार केले कोनी ल्या सके था के? इतना भी रिवाज तन्ने कोनी बेरा कि हम भाण घर कदे खाली हाथ कोनी जाया करां। तो मौसी एक बात बता जी, बेबे रो के फोन करेगी भाई के धोरे, भाई के नू याद रहोगी कि मन्ने सेब संतरे लेणे सै, कि 2 दर्जन केले लेणे सै, मैं तो भाज्या आया सूं, पाणी लगाण लाग रहा था। वो केले मैं कोनी खाऊं, या ही खांदी जे सेब संतरे लेके आंदा। कम से कम नू तो सोचे, तू बाजार में ते बाइक काढ के आ रहा है, तन्ने फ्रूट की कोई दुकान कोनी दिखी? इतनी तो समझ होया करे माणस में। मौसी मेरी बात सुनो, मन्ने 15 किल्ले बो राखे सै अर पाणी लगाण लाग रहा था, नाले कम है, सारा का सारा लिकाड़न लाग रहा था, एकदम फोन आ गया, मैं तो उड़ै ते भाज्या हूँ। भाई, इनका कौन समझवावे? क्यों इनका छोरी कोनी है? जिसका छोरी हो ना, वे समझ सके अक बेटी का दुख के हुआ है। बेटी आधी रात ने उठ के कोनी खांदी। बेटी ने आगे ससुराल वाली किसी मिले ना, वो दुख होया करे। बढ़िया मिल जा तो सही, बेबे, मैं नरक हो जाया करे। सारी बात समझूं, इतनी बड़ी बड़ी बात ना बोल, देख ठीक कोनी। या बात अच्छी कोनी लागे। अक बोले भाई थारे तो बेबे कोनी, भाण कोनी, चुप हो जा, मैं समझा दूंगा। देख लिया ना किस तरह ये मुंह जुबानी करे मेरे गेली, नू ही बोले है, माड़ी माड़ी बात पे नू ही बोले है। मैं माड़ा सा किमे कह दूं तो फट जवाब देवे मेरे आगे। तो मौसी एक बात सै ना कहा करण, अक दोनों हाथ रले दुया करें, किमे थम समझो, किमे या समझेगी। घर में कुत्ता जागेगा, पड़ोसी मान ले थारा तमाशा देखेंगे, के करोगे? दुनिया ने तमाशा ही दिखाओगे। नू ही समाज में नाम खराब हो रहा। सासू भूंडी है, हमारी छोरी तो इतनी बढ़िया ब्याही थी हमने, सासू भूंडी है, वा जीण कोनी देंदी। सासुआं ने तो नू ही बदनाम करे, नू तो कोनी बेरा बहू भी किसी है। मौसी, मैं तो देख बीच बिचाले फंस गया। भाई, मैं चाय बना के ले आऊं। चलो। आई है चाय बनाने वाली, चाय बना के ले आऊं। जीतू, थारी भाण के आगे मैं किम्मे कोनी बोल सकी, बेरा क्यों? वो नू कहेगी, मेरा भाई सिखा दिया, बाद में मेरे लिए कसूता कलेश रखेगी वो। मौसी बावली हो रही के? इस बात ने छोड़, अक भाई मौसी ने सिखा दिया कि ना सिखा दिया, वो मेरा काम सै, जो भी बात सै ना, धड़ाक देसी बोल दे। ले सुन फिर, मैं के कहना चाहूँ। हाँ, सुना मौसी। बाजार में चली जा है, 2 घंटे का कह के 4 घंटे ते पहले कोनी आंदी। मैं किमे सूट लेन जाऊं, साड़ी लेन जाऊं, कह के नू बेरा नी कितने पीसे गूगल पे करवावे मेरे छोरे पे, कसूते कपड़े लेके आवे अलग ते अलग। बता कितना खर्चा करन लाग रही। एक बात बता मौसी, मैं मान गया भाई, बाजार में जा है, काम सिरे तो जावेगी, लेकिन घर में थम दो जणी हो, अपना लगाया ताला अर दोनों जाया करो ना। मन्ने तो बूझदी कोनी, मन्ने नू कवे है, तम घर का ध्यान रखना, पड़ोस की ले जा है कोई ना कोई लुगाई पकड़ के, और उस गेली फिर बतलावे, मेरी सासू नू है, मेरी सासू नू है, मेरी सासू मेरे ती पीटे है। इब इसके पूछ के देखिए, मन्ने इसके एक थप्पड़ भी मारया कदे? पड़ोस में बेइज्जती करा रखी है पूरी। नू कवे है, "देख मेरे नील पा दिए, नील पा दिए," नू करे है वो। बता। या बात सै। इब कितना मेरे ती परेशान करण लाग रही, और पड़ोस में मेरी के इज्जत रहगी? ले भाई चा। ए चा तो ठीक है, इसका तो आग लगा दे चा के। मेरी बात सुन तू, या के कहण लाग री मौसी? के को है, मन्ने के बेरा के बात होई भाई थारी? के बात होई है? नू कह सै बाजार में जाओ सै अर नाम लेगी 1 घंटे का, आओगी सांझ ने, हैं, पड़ोसिया के चली जा, कहोगी 5 मिनट की अर आवेगी 2 घंटा में। भाई किसी बात करे है? बाजार में देख, मन्ने मेरे ब्याह ने 4 साल हो गए, मन्ने आज लग नू भी कोनी बेरा बाजार कित सै। और पड़ोस में तो माँ देख, ये बात कोन सुणूं मैं। फिर भाई ये जी, मैं नू कहण लाग रही है, गूगल पे और फोन पे पे के कितने कितने रुपये मंगवाओ है। जब तू नुए धन का आग लगाओगी इनका कह, नू तो सोच के देख, आड़े सब किमे तेरा सै, का एक जने सो थम, एक मेरा जीजा अर दो थम। फिर भाई इसी कोई भी बात कोनी, इतना भरोसा कोनी के तेरी भाण पे? ना बेबे, तो चाले हो गए। हैं? भरोसा तो भरोसा देख्या करे हैं, अक भाई कौन सी बात भरोसे की सै अर कौन सी ना सै, या बात तो जायज कहंदी होगी। मेरी बात सुन तू, पड़ोस में जा है, सच्ची बता। ना भाई, कोन ये गई होगी? ना भाई, कोन गई। एक दिन बस माँ के आसंग कोन थी, फिर माँ ने बोली पड़ोसिया का दूध ल्या दे, बस दूध ले आई थी भाई। इसे नू बस दूध लेण गई थी, 1 घंटे बाद आई थी, और मेरी आसंग कोनी, आड़े मैं लोटी ओड़ी और ये 1 घंटे बाद आई। फिर भाई, वा नू बोली, म्हैस कूद गी, वे दूध कोन देवे, अटका फेर देखी, फेर दूध दिया म्हैस ने। इसे नू पूछ। अरे ना डट, एक बात बता, तू गई दूध ल्याण, गई, थारे बड्डा स्याणा यो है, या है सासू तेरी, इसने भेज अर तू एकली गई। फिर भाई अगली साची, मेरी बात सुन पूजा, बस घणी फालतू बोलने की जरूरत कोनी, सही कहे यार। माँ के आसंग कोन थी, माँ ने घाली थी, पूछ ले जो मैं झूठ बोलती हूँ तो। और जो वो जीजा पे पैसे मंगाओ, उनका के करया करे? मन्ने कोन मंगाए भाई पीसे। देख साफ नाटन लाग रही, ये मैं झूठी होगी। तू फोन करके अपने जीजे पे बूझ ले ना, कितने कितने पीसे मंगावे है, जे मैं झूठी हूँ तो फोन करके जीजे पे बूझ ले। भाई, मन्ने एक भी पीसा कोन गिरवाया, और मन्ने नुए कोन बेरा वो के बताओ तामी वो रुपये गिरवाण आला, मन्ने तो चलाण का भी कोन बेरा। मेरी बात सुन पूजा, ठीक सै मैं तेरी मेर में आया था, लेकिन मन्ने नू कोन बेरा था ये काम हो रहे सैं, बाहर भीतर जाना, बिना बूझे जाना, पैसे खराब करना, बाजारां में घूमना, ये कौन से संस्कार है? मन्ने तो ये संस्कार कोन दिए, हैं? मन्ने तो जब तू आड़े बिठा दी ना तो उड़े बैठी पाई। फिर भाई, तन्ने इतना तो भरोसा है, तन्ने इसे संस्कार कोन दिए, फिर तेरी भाण के किते गलत चाल सके, जो तेरी मौसी बतावे, तू तो उसे की बातां में आ गया। तो फिर मैं करूं के? तो अगली सच्चाई बतावे सै, मेरी बात सुने। भाई, के सबूत सच्चाई बतावे, नू बताइए। तो या बड़ी झूठ बोलेगी। नू तो देख ले भाई, घर का मौजूद आदमी, यो तेरा घर उजाड़ेगी के? ठीक सै, कोन उजाड़े, मैं उजाड़ना चाहूँ, यही कहना चाहता हूँ। मैं किम्मे कोन कहना चाहता, मन्ने आगे तो शिकायत नहीं आनी चाहिए, बता दी है। हाँ मौसी, आधी रात ने फोन कर, छोटी भी कमी आओ ने, उसकी बता, और मैं समझाऊंगा, और मेरे धोरै फोन करया कर। ठीक। बता दी है। ठीक। मैं तो चालूं सूं, और भी काम सै मन्ने, अरे इस माथा पचाई खातर मेरे पे टेम कोनी। ठीक। देख, ईब आया ऊँट पहाड़ के नीचे, ईब छोरा मेरी मुट्ठी में। भाई इसका सिखा दिया, सारी हाण भाई भाई करया करदी, ईब भाई इसके पास भी कोनी आवे। बेरा नी, कई बार फोन मिला लिया, ठांदी कोनी। एक बार और देख ल्यूं मिला के, फिर करूँगी काम। हाँ, फ्री हो के तम? ना, काम तो के हो था, मन्ने किमे बात करनी थी थारे ते। वो मन्ने कहूँ थी, मेरा भाई आया था, और थारी माँ ने बेरा नी मेरे भाई आके के के सिखाई, अक या तो बाजार में हांडे है, या तो पड़ोस में जा है। झूठ कोन बोलती, तो मैं थारी माँ ने कही है या बात। बेरा कोनी, तमने सारा ने मेरी बात झूठी क्यां तै लागे है। मेरा भाई भी न्यू कह था, अक बेबे, या ओड बड्डी के झूठ बोलेगी। अरे तम तो उसके बेटे हो, उसकी मेर लेवेगी। वो भी देख लिया करो, अक मैं थारे पाछे मेरे भाई ने छोड़ के आ रही। कदी तो मेरी मेर भी ले लिया करो तम। ठीक सै ले, मेरी क्या ना मानो थे। जै नुए दुखी राखणी थी ना तामने, तो ब्याह करण की टाल ए कर द्यो। हाँ, ना, ब्याह करण नै तू क्या तरसै था, मैं तरसूं थी। ठीक सै। हाँ, काट दे। तन्ने क्यां नै टेम लागै था? कोई हाँ, टेम काढ के कर ल्यो बात, बताओ के बिगड़ा था थारा? मैं फोन कर ल्यूं तो ठा ले है, ना दाऊ बोल दे। न्यू बताओ, थारी माँ की तो चलो मैं मान भी ल्यूं, वो बूढ़ा दिमाग हो रहा किमे नी, तो थारे आली मेरे समझ में कोनी आ री। पर ताम न्यू क्यूकर बोलो मेरे गेल्या? ठीक सै। सबने माता के चरण पकड़ लिए और विनती कर कहने लगे, हे माता, हम मूर्ख हैं, अज्ञानी हैं, पापी हैं, तुम्हारे व्रत की विधि हम नहीं जानते। तुम्हारा व्रत भंग कर हमने बहुत बड़ा अपराध किया है। हे माता, हमारा अपराध क्षमा करो। इस प्रकार माता प्रसन्न हुई। माता ने बहू को जैसा फल दिया, वैसा सबको दे। जो पढ़े, उसका मनोरथ पूर्ण हो। बोलो संतोषी माता की जय। जय हो माता रानी, जय कान्हा जी की, जय सारे देवी देवताओं की। यो के, ये जूते न्यू क्यूकर धर राखे हैं छोरे के? इब्बे बताऊं इसने। ना मन्ने नू बता, तू ओड़े ते कपड़े की बाल्टी ठा के आई, जूते नीचे गेर आई छोरे के, के बात? जुबान तो घणी काम करे है और हाथ कोनी काम करदे तेरे। जूते इसके मैं थे माँ, जूते कोन्या पड़ गए, मन्ने तो कोनी ध्यान दिया। ना ध्यान कड़े रहे सै तेरा, ध्यान तो तेरा सारी हाण बाहर रहे सै, कौन सी पड़ोसन धोरै जाऊं माँ की बुराई करण। माँ किसी बात करे है, मैं तो पड़ोस में जांदी भी कोनी, क्यों बिना काम उल्टे सीधे नाम लाओ ताम? पड़ोस में कोनी जांदी, मेरी थोड़ी सी आंख लगते ही 5 मिनट बेड पे सोऊं, उसी टाइम देखे माँ सुती है, जाऊं, फुर्र हो ले है मिनट में कि माँ आधे घंटे में उठ लेगी, इतने वापिस आ ले। के मन्ने बेरा कोनी लगदा के? पागल कोनी मैं, सब बेरा लाग गया मेरे ती, पड़ोसने सारी बतावे तेरी बहू रोज गू खांदी हांडे है। माँ पड़ोसन तो वे हैं, नु सोचे के भाई इनका घर नहीं बसे, उजाड़ना चाहवे। अच्छा, मन्ने नू बता, तू ही सही है के? तू सही है के? पड़ोसने गलत है, तू सही है। इबे मैं तेरे लगाण कोनी लागी, नी तो इसा पाड़ूंगी ना तेरे मुंह पे, तन्ने सब किमे याद आ जाएगा। हाँ, मैं पड़ोसना धोरे कोनी जांदी। या कसर रह रही है, या भी कर लो पूरी, या भी क्यों मन के मन में राखो। देख, फेर जबान चालण लाग रही, हाथ कोनी चालदे, नू मरा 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 काम करेगी, के बात? माँ जिसा मेरे पे बना उसा तो करूँ हूँ, सारा पे एक सा काम थोड़ी बण्या करे। मन्ने नू बता, तू 20-22 साल की सारी है, तू बुढ़ी होगी के? तेरे पे जिसा काम बनेगा विसा करूंगी। बुढ़ी वाली कौन सी बात होगी माँ, मेरी बीमारी की देई है, जद थोड़ा आड़े घर ने ना तो डांगरा का काम है, ना खेत का काम है। लोग देख जा जा के किस तरह बाड़ी चुगण लाग रे, और तेरे पे घर का काम कोनी हुंदा। माँ इसा के काम रह गया, तम नू तो बता दो, सारी हाण काम, काम, काम। नू बताओ, धंधा पड़या करे नू घर पे, और नू कहा करे, जिस घर में कलह हो ना, उस घर में रुपया का घर भरया ना, वो भी रित जाया करे, सुख शांति ते रह ल्यो ना। अच्छा, इब तू सिखाएगी मन्ने कि मन्ने घर में कुकर रहना, कुकर कोनी रहना, और किस तरह शांति राखणी है घर में। माँ नू बताओ ना, बालकां पे गलती हो जाया करे, अर आराम ते समझा दो। आराम ते समझाण वाले तन्ने काम छोड़ राखे हैं के? नू बता मेरे ती। माँ इसा के काम कर दिया नू? घणी बोलेगी, हाँ, घणी बोलेगी, घणी बोलेगी। ना। जमा ही वो कर दे है काम ने खराब। मन्ने के काम खराब कर दिया माँ? तम बिना बात मेरे ऊपर हाथ ठाण लाग रे। तो हाथ ठाण वाले काम करे तू सारी हाण। नू कोई किसी पे हाथ कोनी ठांदा। कोई मैं पागल कोनी, पागल कुत्ते ने कोनी काट रखे, तेरे हाथ ठाऊंगी मैं। फिर आज किस गलती पे ठाया? नू तो काम कर ले अपना। देख, बेरा नी किसने सिखाई है, किस किस का मेरे मार के गई है। हे भगवान, मैं तो नू कहूँ, जिसा सासरा मन्ने मिल्या ना, किसे छोरी ने नी मिलना चाहिए, नी तो जिंदगी नरक ते भी बदतर बन जा है। ठीक के सूं, मरगी तेरी माँ तो। के करूं फिर बता, बोलूंगी और के माँ मरगी। कसूता दुखी कर राख्या बहू ने। के बताऊं तेरे ती, किम्मे काम की कोनी, किम्मे काम की। इब तो मन्ने फूटी आंख कोनी सुहांदी। एक काम करेगी, 10 काम खराब करेगी। और के करूं, दुखी होके तो बोलूंगी मैं। के कहवे है, तलाक दिवा दे? अच्छा बेटा, क्यों, तेरे गेली के बात करी उसने? मेरे बारे में भूंडा बोले थी। बता, इब तू बता। हाँ, अच्छा, नू कहवे थी। अच्छा बेटा, तू डट, इसका इलाज तो ना मैं बांध दूंगी। हाँ, ये मेरे पे छोड़ दे तू सारी कहाणी, इसने तो मैं देखूंगी, इसका के करना, के कोनी करना। हाँ, हाँ, तू बेफिक्र रह, चिंता ना करे किसी भी बात की, तेरी माँ इब्बे तेरे खातर जिंदा है। हाँ, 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 ठीक सै। चल ठीक सै, तू अपणा ध्यान राखिए, अच्छी मौज तै खा पी, कोई टेंशन लेण की जरूरत नहीं है। हाँ, ठीक है, ठीक, ठीक, चल ठीक सै, कर ले काम। देख, छोरा भी मेरे पक्ष में हो लिया, नू कहवे है तलाक दिवा दे। तलाक तो के दिवाऊंगी, इसका इलाज तो मैं बांध दूंगी। हाँ, ठीक सै के भाई? हाँ, ठीक ए सूं मैं भी। भाई, के बताऊं, माड़ी माड़ी तो के बोलूं थी। देख, तेरे आली मौसी का तन्ने बेरा है, पहला तो वो काम में नुक्स काढ्या करदी, अर इब तो मेरे ऊपर हाथ भी ठाण लागी, अर सारा पड़ोस में धू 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 करवा राखी है। फिर भाई, तू नी करेगा तो और कुण करेगा, नू बता। तेरी मौसी तै बात कर ले, इसने समझा दे, के बेरा इसका समझ में आ जा। भाई, इसी बात कोन करया करे, मैं तेरी भाण सूं, हैं? तू बता, और कौन है अपने, ना कोई रिश्तेदार, तू ही तो है। के कहण लाग रह्या भाई? आगे ना पाछे? ए भाई, तू तो मन्ने नू कहा करदा, अभी छोटे थे, बेबे, तेरा ब्याह हो जाएगा ना, तेरी सासू तन्ने किमे कह देगी ना, मैं नू कर दूंगा, नू कर दूंगा। अर आज तो मेरे में ये दिन आ रहे हैं भाई। भाई, तू नू तो ना बोल रहा है। ठीक सै भाई, आज ये दिन आ गए के अक तू तेरी भाण खातर नू कह, मर चाहे जी, मैं तेरा आगे न पाछे। भाई देख, इसी बात कोनी होया करे, मेरी बात तो सुन भाई, भाई। फोन ने काट दिया भाई ने तो। अर वो भी इसने सिखाया था, इसने सिखाया पाछे ना तो कदे फोन करया ना, और आज मैंने करया था। भाई तो साफ नाटै, मैं कोनी आऊं, ना मैं आगे ना पाछे। हे भगवान, इब मैं के करूं? देख, जिसके गैल आई, वो तो मेरा कदे होया ए कोनी। अर मेरी सासू, इसके तो कहने के, या तो जंभो चाली सै ही। इसने ऐसा काम कर दिया, म्हारा भाण भाइयां का भी मन पड़वा दिया। मेरा भाई सीधे नू कहवै है, अक मैं कोनी आऊं तेरे, तू मर चाहे जी। हे भगवान, इब मैं के करूं? करना तो के है, जो ये धंधा है, यो तो पिटणा ही पड़ेगा। अर जुकर मेरे दिन कटेंगे, काट लूंगी। इब तो ना तो इसका भाई साथ दे और ना ही मेरा छोरा साथ दे। इब तो ये पड़गी एकली। इब मन्ने इसका काम करना ही पड़ेगा तमाम, जल्दी ते जल्दी। करूं किम्मे ना किम्मे। हो गया इसका काम तमाम। इब लाश ने इसकी ना टिकाणे लगा दिए। हमारी पूरी टीम की तरफ से सभी भाइयों को राम राम। इस स्टोरी में ये दर्शाया गया है कि एक सासू अपनी बहू को इतना ज्यादा दुखी करती है कि वो अपना रो रो के बुरा हाल कर देती है और उसका भाई तक उसका साथ छोड़ देता है। तो इसलिए हम आपको ये बताना चाहते हैं कि अपनी बहू को दुखी ना रखो। और कोई कोई घर तो ऐसे होते हैं कि बहू खुद आत्महत्या कर लेती है, लेकिन इसमें देखो आपने, खुद सासू ने ही अपनी बहू को मार दिया। कितना बड़ा पाप किया अपनी बहू को मारने का। जो अपना परिवार छोड़ के यहाँ आई है, आपके परिवार में काम कर रही है, सब कुछ देख रही है, लेकिन क्या हाल किया उसका, आखिर में क्या मिला उस लड़की को? मौत। तो भाई और बहनों, अपनी बहू के साथ ये सब करना छोड़ दो, बहू की रिस्पेक्ट करो। अगर तुम बहू की रिस्पेक्ट करोगे ना, तो बहू भी आपकी रिस्पेक्ट बहुत अच्छी तरह से करेगी और सासू नहीं, माँ बन के दर्जा देगी आपको माँ का। तो कहा करें, बेटी तो जिसी आपणी, उसी दूसरे की माननी चाहिए। अगर बेटी मानोगे तो वा तमने माँ मानेगी, अगर तमे उसने बहू मानोगे तो या तो नॉर्मल सी बात, अगली तमने सासू मानेगी। राम राम जी सारयां ने। और मैं ये कहना चाहूंगी कि मेरी वीडियो को लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करना और मुझे जरूर बताना कि मैं अगली वीडियो कौन से कंटेंट पे लेके आऊं, तो मैं कोशिश जरूर करूंगी कि ये कंटेंट मैं आपका जो बोला हुआ है वो मैं जरूर बनाऊं। राम राम। वीडियो तो सारे देखो, चैनल ना सब्सक्राइब भी कर दिया करो। हाँ जी।